जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मोला असाढ़ ले बर आके, अइसने कथे ना, असाढ़ माने बर मैं जात हूँ। तो हमर घर पूड़ी, बरा, अउ का बनल थे? कोचई के साग। जोर से जरिस गा एमे गा। अगरबत्ती जरिस, कढ़ाई जरिस ते, पर गोड़ जरिस हे जोर से। तो मोरे ड्रेस ला मत लेना। हाँ, जावा सकते हैं। कब जाते, के दिन जाबे? पता नहीं। हैं? पता नहीं। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। रोसी लागत हे? नहीं। हाँ। नाक बुखार। वो प्याज काटते कर, अरे। एकर आज बर्थडे। मैं बहुत बर्थडे, हैप्पी बर्थडे, दादा, दादा, दादा। नहीं चपक ना वो। ऐसा पलट के। ए, मोला मत चपक ना वो, ए, चपक दे दादा। ए, तेला जाए के मन नहीं है, तब हो ना, देख ना कैसे दिखत। आ, नेहा, नेहा, आ तो, चल। नहीं है, नेहा, वो जाए के मन नहीं है, तोला जबरन के बुलावत है। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा, ये। एला खाबे, एला, एला, एला। गाय खाथे, गाय हा। बेंदरा भगाए बर, चल। चल रे, वही बेंदरा। वही तो, बेंदरा तोर बर वेट करत रही, कान नेहा ही तोर डर। इंतजार। हाँ, इंतजार। गजब बेइज्जती है। ये का हरे? खीर, खीर। देख कैसे तैरत हे बेचारा मन। तो डुबो के मारे हो मतलब इलायची ला। हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप। तो कैसे लगत माँ? तो चुप तो टूरा। वो मैं रोटी बनाते देखना वो दे। वो मैं रोटी बना, वो दे माछी झूमत। तोरेच वाला तो झूमत हे। भाई के वाला अब कोटना में जाही अब वो ह। 2 hours later. त गाँव जाके कैसे लगही अब? बड़ खुशी मिली। शकल से नहीं लगत हे यार। होथे का होथे, पहली पहली में होथे। का होथे? दोनों डहन मन रथे, पति डहन भी, मइके डहन भी। पर मोला ऐसे काबर लगत हे, ते तो मइके जान ज्यादा खुश हस। खुश तो हो ही, थोड़ा बहुत मन ह, एते मन तको लगही। एती लइका मन ला पढ़ाना हे तेकर सेती। हाँ, लइका मन के पढ़ाई जरूरी। हाँ, त ऐसे बोलना भाई, मोर डहन काबर ढकेलत हस? मोला भारी खुशी होथे। खीर बना के। भारी खुशी। अब घूमे ल जाबो। बस्तर जाएगा मैं, पर झील देख के आएगा। जली ना? फोकला तोला ज्यादा पसंद आथे। कैसे चबाथे? जोर से बोल ना। कुछ कुछ चबाथे। कुछ कुछ। के चबाथे वो? माँ? कुछ चबाथे। 2 hours later. Video ल बना ले रहिथन बने, तहन देखबो हिला। तहन गाना गाबो, तोरी सुरता देवो। के हफ्ता बाद? अच्छा से बोल ना वो। एक हफ्ता रहिबे, तहन आबे जल्दी। इसे कहा सुन्ना लागथे। तहन गाना गाए लगही। सुन्ना होगे फुलवारी, टिंग टिंग। और चावल में वो का है, आलू बुखार की ठोका? टमाटर है। टमाटर है। ओ, ऐसे वो की हिस्से। टमाटर ला काबर कोने डाल दे दी, खराब होई चावल है, वो कसम के डाल दे, का फिर सोचा मैं कैसे कच्चा कैसे दिखता। त मत जाया कर ना खेत हो। त कैसे कर लूंगा, घर में बैठे रहथों त बहुत पिराथे। सीधा बोल ना, घर में बोर लगथे कि के। हाँ, चार झन में दिन करथे, घर में ना एकदम नहीं लगथे। हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप। नहीं पता। कहाँ हो? कब आबे हो? जब तो लेगे ला जा। फिर एकदम कलेज मत आवे। सुना क्या? ये भी मेरी गलती है। 2 hours later. त संगवारी हो, ए आगे हमर सतीश भाई, संगवारी हो। ए आगे हमर भौजी, फ्री वाले भौजी। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा, ये। त संगवारी हो, मोला तीजा ले बर आए हे मोर छोटे भाई हा, जेकर नाम हे नोना। अउ ओला तो आप मन मोर पहली भी वीडियो में देखे ही होहू। देख सकत हो संगवारी हो, बेचारा कितना गंभीरता से सोचत हुए खात हे। अउ ये हरे मोर पति के सबसे छोटे साला, जेकर सन ओकर बिक्कट जमथे। अउ मोर पति ह मोला बार-बार पूछत संगवारी हो कि तोला तीजा जाए के मन करत हे कि नहीं। अब कोन बताए संगवारी हो, हमर मन के भाव ला। एक तरफ हमला तीजा जाए के भी मन करथे, दूसरा तरफ अपन पति ल छोड़े के भी मन नहीं करे। अउ ये हरे मोर चाची के बेटी, यहू मन मोला ले बर आहे। देख सकत हो संगवारी हो, कइसे झांकत हे। अउ एला नहीं पता रहिस संगवारी हो कि हमन वीडियो लेथन, त एह मुस्कुराए लग गिस। बा दीदी कर। बा दीदी कर। कहाँ जाएंगे? बा दीदी कर। बा दीदी कर जाऊँ। बोलो, जोर से बोलो, जोर से। बा दीदी कर जाऊँ। काकर सन जाबे? रोज बा दीदी कर जाऊँ। मोर सन जाबे बा दीदी के? कितने में जाबो? गड़त का? का गड़त हे? मुँह गड़त हे। मुँह गड़त हे? केदे कइसे गड़त हे? 2 hours later. हाँ, कोन ला कहेस घूमे बर जाए बर? घूमे बर जाना। हाँ। घूमे बर जाना, घूमे बर। ए कुकुर। ए दऊ, ए दऊ, ए दऊ, ए दऊ, ए दे। ओ दे, दो ठो। जान कर मैं से फोटो खिंचवा रही। चलो। इतना ना, एमे बोल, बाय बोल दे। बाय। हाँ, हाथ करके बोल बाय। बाय। हाँ, बाय। ठीक, ठीक। चार दिन बने चुप चुप न मुड़ी कान कोड़ के घुमा सब आज का है। आ सुंदर नहीं लगत हे का? नहीं है, बने सुंदर दिन। अरे, ऐसे नहीं, आज मैं खूबसूरत नहीं लग रही हूँ क्या? Happy birthday. Happy birthday. Chocolate दे दे, पिंक वाले चॉकलेट। हम लोग को दी है। खुद के मुंह निकले तो अच्छा है अमृत, दूसरे के मुंह निकले तो फिर बेकार है। मैं समझ रहे हो? अपन वाले कहाँ पछताथे, दूसरा पछताथे गा। एकर अच्छा उदाहरण मैं देता हूँ लेकिन। ये क्या बात करता है यार? बोल दे भैया। क्या बोल रही थी आप लोग? आपको जो बोलना है। अरे, मैं ये बोली थी, आप भी चलो हमारे साथ। छत्तीसगढ़ी में बोलो। अब्बड़ भी बात है। तहूँ चल ना मोर संग। हाँ। हमर मन संग यार, सॉरी। कितना डायलॉग, डायलॉग। प्यार से बोलिस हो तो एकदम प्यार। वो प्यार सन की, प्यार से किसे, तहूँ चल ना मोर सन, ऐसे की। ते नहीं किहे उतना प्यार से। बोल। 2 hours later. कैसे लगा जाके? खुशी होथे, हाँ। आप लोग हमला रुआसी लगा। चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से। वाह। ए संगवारी हो, जाए के तैयारी हे, लावा में रोवत हे। हाँ, ये कर लो पहले। हमर ब्लॉग में तो जाए, देखा त चप्पल घलो खोजे लगत का। हाँ। लेकिन कुछ कहा नो। तो संगवारी हो, एदे हमर जाए के बेरा हो गए, अउ यहू एक बिदाई ल कम नी होय संगवारी हो। बिक्कट रोवासी लगथे अपन पति के शकल ला देख देख के। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। देख लो संगवारी हो, मोर पति चुपचाप बैठे बैठे देखत हे, मतलब खड़े खड़े देखत हे मोला। अउ ओला देख देख के अब्बड़ रोवासी लगे संगवारी हो, सही बतात हों मैं। अउ काकर काकर पहिली असाढ़ हे, आप मन कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हे। 3 hours later. संगवारी हो, ये तो बिदा हो गे, बिदा कर डरेन। अउ अब ये व्लॉग इही कर खतम होही शायद अब। हाँ, हाँ, वही तो आतेच हो, तो बोलतेच हो वीडियो के आखिरी हो गे करके। हाँ, तो ते का बोलना चाहत हस? कइसे लगत हे? थोड़ा दुख, गजब बेइज्जती है। दुख दुख नहीं लगत हे? लगत हे ना। हाँ, कइसे कइसे लगत हे? दुख दुख लगत हे। दुख दुख। सुन्ना सुन्ना नहीं लगत रे? लगत हे ना। सुन्ना सुन्ना लगत हे। अरे दे, चाचा घलोक निकलत हे। आजा, जल्दी, जल्दी आओ, बैठो, आओ। हाँ, बाय। ठीक, ठीक।